सतनाम सत श्री एक ओंकार सतनाम करता पुरख निर्भव निर्वैर अकाल मूरत अजूनी सैभं गुर प्रसाद जप आद सच जुगाद सच है भी सच मान को सतनाम सत श्री राम। साध के संगे सुनो हर नाम, साध के संगे सुनो हर साध संग हर के गुण गाऊं, ओ साध संग हर के गुण गाऊं, साध के संग न मनाते बिसर, साध के संग न मनाते बिसरे, साध संग सर पर निस्तारे, साध के संगी वागू साध संगी सर पर निस्तरे, साध संगी सर पर, साध के संग लगे प्रभु मीठा, साध के संग लगे प्रभु मीठा, साधु के संग घट घट दीठा, साधु के संग घट घट दीठा, घट घट दीठा, साध संग भया ज्ञाकारी, साध संग भया ज्ञाकारी, साध संग गत भई हमारी, साध संग गत भई हमारी, ओ साध के संग मिटे सब रोग, साध के संग मिटे सब रोग, नानक साध भेटे संजोग, ओ नानक साध भेटे संजोग, सुखमणि सुखामृत प्रभु नाम,
नाम ओ भगत जना के मन विश्राम हाँ सुखमणि सुखमृत गृह नाम भगत जना के मन विश्राम सुखमणि वाला सुखमणि सतनाम सत श्री श्री राम साधन जो संग असां कंदा अचूं था साध जे संग में श्री राम असांखे छा छा प्राप्त थिए थो हिते सब प्रभु जे पासे जो अध्यात्म पासे जो वर्णन आहे जेके फ़ाइदा साधु जे संग में आहिनि श्री राम बस उहो फ़ाइदो थियो त हे पासो सभु रूंग में अची वेंदा जेके असांजूं ॿाहिरियूं कामनाऊं आहिनि साध के संग सुनो हर नाम संतन जे संगत में हरि जे नाले जो ॿुधण जो मौक़ो मिले थो श्री राम श्री राम और बुद्धि करे साध संग हर के गुण गाऊं बुद्धि करे हरि जा गुण ॻाइण जो भी असांखे मौक़ो मिले थो साध के संग सुनो हर नाम साध संग हर के गुण गाऊं जंहिं दर ते वेठा आहियूं संत बाबे जे इहो कमु करे विया भगवान जो नालो जपे विया जपाए विया असांखे हाज़िरी में हाणे भी उन्हनि जे दर ते असांखे इहो ई मौक़ो मिले थो भगवान जे नाले ॿुधण जो भगवान जे गुणानुवाद ॻाइण जो साध के संग न मन ते विसरे साधु जो संग थियल हूंदो पूरन तरह सां त प्रभु मन मां कॾहिं न विसरंदो संग जो रंग इहो ई आहे संतन जो मूल कम इहो ई आहे असली प्रभु जो नाम जपण उनजे संग में हूंदो वेठो हूंदो ॾिसंदो वेठो ॿुधंदो वेठो बस प्रभु जो नाम ई उन बंदे खे मिलंदो साध के संग न मन ते विसरे साध संग सर पर निस्तरे इन टिनी कम करण सां संतन जो जे संग में भगवान जो नालो ॿुधे भगवान जा गुणानुवाद ॻाए और वो संग कयल हूंदो त कॾहिं भी प्रभु जो नाम मन मां विसरंदो न और न विसरण सां परिणाम इहो थींदो जो साध संग सर पर निस्तरे साधु जे संग सां अवश्य सिंधी में जरूर चइजे हिंदी में अवश्य चइजे हिन जो निस्तारो थी वेंदो श्री राम संसार में हिन जो तरण थी वेंदो भगवान जो नालो प्रकाशक आहे संसार जा जेके भी ख्याल आहिनि उहो अंधारो आहिनि अवजार अचतनि वज़न नथा रखनि भगवान जे नाले जे अॻियां बस उहे दॿिजी वेंदा चाहे त जी चाहे ॿुॾण त पोइ त हाणे पाणी ॿुॾींदो ई पर तरण जो पा भगवान जो नालो आहे जपींदो ईंदो त हुन जे मथां ग़ालिब न पहुंचो हे ग़ालिब पइजी वेंदो श्री राम
अवश्य निस्तारो थी वेंदो। कोई भी हिनखे विकार संसार जी वासना ख्यालात ॿोड़े न सघंदा। ॿियो हिकु फ़ाइदो इहो, साध के संग लॻे प्रभु मीठा। प्रभु मिठो लॻंदो। प्रभु जेकी बि कंदो उनजी आज्ञा मञींदड़ फरमा बरदार रहे, गुलाम थी रहंदो। क़बूल क़बूल साईं, जीअं तुंहिंजो हुकुम आहे। तूं हुकुम ई वर्ताए थो, और तुंहिंजो जेको हुकुम आहे उहो असांजे कर्म जो फल आहे। तूं असांखे ॾेई रहे थो, उन में असांजी भलाई आहे। जेके भुलनि में दोष थिया आहिनि वरी उनजो फल ॾेई करे असांखे कर्म कटाईंदो पियो, आईंदे जो सुधार करींदो। दुख ई सुख खे यादि कराइनि था, सुख जी ॼाण ॾियनि था, दुख ई। राम राम राम। लॻे प्रभु मीठा। प्रभु मिठो लॻण माना प्रभु जो हुकुम मिठो लॻण। प्रभु पाण काथे आहे? प्रभु असांजे मथां हुकुम वर्ताए रहियो आहे। जेके उनखे वणे थो असांजा करे गुज़रे थो। बसि तुंहिंजे चाहींदे जेकॾहिं नथो थिए, इते ई बसि प्रभु आहे न। उनजे लाइ ईअं सम्झी हलूं, जेके असांजी इच्छा सां थियो सुठो आहे, जेके न थियो तां सुठो। राम। प्रभु संत माउ पीउ पुत्र जो अहित न चाहींदा। जेकी चवंदा छो न उनखे करण में कष्ट लॻंदो, ॿुधण में ॾुखियो थो लॻेसि, पर हलंदो नतीजो फ़ाइदो थींदो। इहा ॻाल्हि पक करे हले त पोइ फ़ाइदो ॾिसे न, जीअं दवा पीए माण्हू। न त पोइ मन मर्ज़ी सां हलियो, परिणाम रोग आया, उनजो कोई साहिब कोन्हे, उनखे भोगे ई रहणो आहे, कोई बचाव खातो कोन्हे। राम। भॻवान जेको हिन जे मथां गुज़ारे थो उहो बहितर थो ॼाणे। उनजे असां अंश आहियूं, असांखे छो कष्ट ॾींदो? उनजी असां सभु ख़ुशी आहियूं। हे संसार वरी माता पिता जी ख़ुशी आहे, असांजो औलाद आहे, छो असांजे लाइ बुरो सोचींदा? राम। साधु के संग लगे प्रभु मीठा। लगे प्रभु मीठा। पहुंचाए पो छॾिबो आहे बेटा, परम भुल थे। श्री राम। लगे प्रभु मीठा, साधु के संग घट घट ॾीठा। संत जे संग में कणे कणे में प्रभु विराजमान आहे। असांखे घटि घटि में ॾिसण उहो ईंदो। राम। हाणे घटि घटि में भाव आहे त जेकी असांजे मथां थींदो, सुठो भावे कसो, उहो प्रकृति जे तरफ़ां ई थींदो न, कुदरत जे तरफ़ां ई थींदो न। प्रकृति में बीज बोयूं था, प्रकृति जे तरफ़ां ई असांखे फल मिलंदो। खुलासो कयो नी खे। श्री राम। गिरावट लाइ सिखणो न पवंदो आहे, चढ़ाई जे लाइ सिखणो पवंदो आहे। कंहिंसां कूड़ ॻाल्हाए विधोसीं, असां सां बि कोई ॻाल्हाईंदो, हर माण्हू तोखे ईअं कोन चवंदो तूं मां सां कूड़ थो ॻाल्हाए, चाहे समेदो बि, मोट में चवंदो न। राम। तोखे बि काथे कूड़ ॿुधणो पवंदो। तूं कंहिंखे ठॻींदे, तूं बि काथों ठॻिजी ईंदे, ज़रूर न आहे उहो तोखे ठॻे। तूं कंहिंखे कष्ट ॾींदे, तूं बि काथों कष्टवान थी ईंदे। तूं कंहिंखे सुख पहुचाईंदे, तोखे बि काथों सुख पहुचंदो। तूं कंहिंजो भलो कंदे, तुंहिंजो बि काथों भलो थी वेंदो।
राम। भाणो मिठो त जेकी मुंहिंजे पूरबले कर्मनि में आहे ऐं तूं इन ॻाल्हि खे कीअं चई सघंदे मां जीवन में छा छा कयो आहे। सुबुह खां वठी राति ताईं तुंहिंजा कहिड़ा संकल्प भला बुरा उथिया आहिनि। राम केतिरा गणी सघंदे, इहो बीज छो बोयो। राम कंहिंखे घटि न ॼाण जे भाई भलो पंहिंजो। राम राम जेके तुंहिंजा पूरक हा उनखे कॾहिं तूं नंढो सम्झी वेठे, अॼु वॾा थी वेठा आहिनि। कॾहिं तूं पुट खे नंढो सम्झी वेठे, अॼु पुट वॾो थियो पियो आहे। तोखे ख़्यालु करणो थो पए अदब जो। स्त्री खे नंढो करे वेठे, अॼु स्त्री मथां थिए थी। जाते जाते तो भूल करे वेठो आहियां, जो परिणाम तूं संत वक़्त खां अॻु में प्यार सां सम्झाइनि था, परिणाम अवश्य साम्हूं ईंदो। राम त उहो कण कण में साईं ॾिसी करके उन जे तरफ़ां ई असांखे जेकी मोट मिलंदी असांजे कए जी, त तूं मिठो करे मञींदे त ठीकु आहे। जे तूं ऑब्जेक्शन उठायो सिर्फ़ु छो कयो, सवाइ दुखी थियण जो कुझु हथ न ईंदो। राम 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 जागऊं जागऊं जागऊं, सावधान थियूं। असां घणो कुझु ॾिसी रहिया आहियूं पर अख नथी खुले। प्रभु कृपा करे। श्री राम साध के संग लगे प्रभु मीठा। प्रभु के परिभाषित कीअं कंदे तूं, कीअं चवंदे मां प्रभु सां प्यार थो कयां। प्रभु मिठो लॻे थो, प्रभु जो मिठो इहो, प्रभु जो भाणो मिठो लॻे। तूं प्रभु खे जपे वेठो पर बसि उथण खां पोइ हर शइ जा ऑब्जेक्शन, हे छो थियो, हिन मां सां ईअं छो कयो। अरे छाजो प्रभु सां प्यार थो करे, छाजो प्रभु जो जप थो करे पियो। खिल सां न वठूं, जागूं अभी जागूं, सुखी सुहेला थी संसार में वञूं। राम राम कूड़ न अचे। अरे तूं सम्झे थो न मां कूड़ थो ॻाल्हायां, छो थो करे। पंहिंजो पाण सां ईमानदार थी वञो। तूं पंहिंजो पाण सां बेईमान थींदो, तोसां केरु ईमानदार थींदो। इहो कूड़ छो थो अचे अंदर, जेके सच आहे निकिरे न। राम तूं सच ते वेंदे तोखे सच बोलण जी हिम्मत बि ईंदी। हिकु भेरो न करे वेठे न, कूड़ ॻाल्हाए वेठे, उन्हनि जे बचाव जे लाइ तोखे ॾाढा जुमिला वरी ठाहिणा पवंदा। भूल न कर न, भूल न कर न। बिलाशक चुप करे वञ, तोखे ईअं लॻे थो। कपट न कर, कपट न कर, मन मेरे भूले कपट न कीजे। तूं सचाई खे पर्दो चाढ़ियो, नतीजो तोखे ॾिसणो पवंदो। चयो वेंदो आहे कलयुग में साईं सच काथे थो वणे, हर हिक खे वणे थो। काथे कीअं वणे थो, कंहिंखे वणे थो, हर हिक खे वणे थो। मां नौकर सचो हुजे, गुमास्तो सचो हुजे, भाईवार सचो हुजे। मूंखे साईं कूड़ न वणंदा, कूड़ खां कावड़ ईंदी आहे। अरे वॾे सच जो पुतलो थी वियो आहे, वहिंवारी वाणी जो पुट थी करके और जुमिलो ॾे ईअं। तोखे ॿिए जो कूड़ न वणंदा, तूं ॻाल्हाईंदो ई कोन्हे। अड़े सच वारनि जे अॻियां त ख़बर वठणी, घणो कूड़ थो ॻाल्हाए सुबुह खां वठी राति ताईं। राम 4 बेपरवाह थींदा आहिनि संसार में। केरु? 4
समो बेपरवाह समो जेके तुंहिंजे मथां गुज़ारणो अथसि गुज़ारे छॾींदो। तूं चुप करे रोए चिल्लाए उनखे क्या सचण जो प्रश्न ही कुछ कोन्हे। खबरदार आदमी को चाहिए वक्त से डर कर रहे। जेके तो कयो आहे जो परिणाम तोखे भोगणो आहे। कॾहिं भोगाईंदो प्रभु इहो तोखे न पुछण जी ताक़त न तोखे जवाब मिलंदो। तूं सावधान थी सत्संग सेखारे थो विवेक दृष्टि तोखे छा करणो आहे या न करणो आहे। जेके भुल में थी पियो आहे उनजो परिणाम चुप करे भोग आईंदो ठाहींदो आहे। हरदास राम जे चवणी जे लिहाज़ सां ॿ अखर साईं मेहर और माफ़ी। अगलनि कयलनि गुनाह जी माफ़ी ॾे अॻिना मेहर करे असां सही राह ते हलूं। उनजी मेहर खां सवाइ जी हली बि न सघंदो। राम हरदम माफ़ी घुर पियो हरदम माफ़ी घुर पियो। हमेशह भुलां कंदे कंदे पोइ बि चए थो काई भुल थी वञे थी अड़े क़बूल नथो करे मन जो क़बूलियत नथो ॾे। श्री राम। ॿियो संत बेपरवाह उनखे जेके वणियो अथऊं उहो लिखी छॾियो अथऊं। सचाई सां मां गुरु ग्रंथ साहिब हिकु शब्द खणा जंहिंखे में खून न वहे त पोइ इंसाफ़ आहे। हे मां ढके ॻाल्हाए वेंदो आहियां। गुरु नानक चयो विच दुनिया काहे आया छाजे लाइ दुनिया में आया इन जहिड़ी का मयार थींदी आहे। इन जहिड़ी का मयार आहे। मन अंधे जन्म गंवाया ॿियो इन खां मथे का मार आहे। राम राम करणो तोखे छा आहे करे छा रहिया। टियों शास्त्र टियों शास्त्र उहा बि संतनि जी वाणी आहे। जेके चवणो अथनि चई छॾींदा। क़बूल हुजे तूं मन न मन पढ़ न पढ़ तुंहिंजी मर्ज़ी ते आहे। राम राम। चौथों शीशो श्री राम। चारई ससा जहिड़ो तुंहिंजो मुंहुं आहे तोखे ॾेखारींदो कोई रख रखाव कोन्हे। श्री राम श्री राम श्री राम। साध संग भय आज्ञाकारी। बस जेको प्रभु जो भाणो वरतजे वाह कबूल कर बस आज्ञा में रहो। जा आज्ञा जा आज्ञा जा आज्ञा। के मनण जूं ॻाल्हियूं हुजनि के करण जूं ॻाल्हियूं हुजनि जेकी आज्ञा थिए। साध संग इन ते हलण सां परिणाम छा थींदो। हर हिक सां फल लिखियो पियो आहे। तूं आज्ञा मञींदे साध संगत भई हमारी तुंहिंजी मुक्ति थी वेंदी। तुंहिंजी गति थी वेंदी। गति मीन्स मुक्ति। श्री राम। वाह वाह। साधु के संग मिटे सब रोग। छड़ा शरीर जा रोग न इहा बि संत जो दया आहे। संत खे दया पइजी वञे नंद संग बाबा कलेरवा वाले कोई प्यारो आयो न गयो चई साईं मुंहिंजे हिन पुट खे मिर्गी थींदी आहे। संत जो मिर्गी काथे अथसि बस वरी न थियो। शहपुर साईं हरचूराम साहिब हिकिड़े जा संद सुकी विया आहिनि। उनखे बैलगाॾी ते वरजी पिया अचनि चीकट पई करे। संत होॾे चौपड़ वेठा खेॾनि ऐं संगत का सुम्ही पई आहे। उतां संत थियो जुती खयूं उन चीकट ते। जीअं जीअं आयो तीअं जेकी बैलगाॾी ते वरचियूं पिया उन जा माण्हू उहे उतां लही विया।
हुन जुती सां जी उन संतनि जे सुके खे वरितो। जाते जाते संत सुकल संत उते जुती हणंदो पियो वञेसि। न ॿुधल न पहुता न का ख़बर, बस लॻाए करके मथे ते हीअं वारनि खे छिके करे चयां भेण साधन जी निंड फिटाईंदो वञ। बैलगाॾी खां ईंदो वियो, ॿिया विच में चढ़ंदा विया। राम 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 राम। हे मां थोरो रोगनि ते ॿाहिरां रोग ॿुधायां थो। साईं शांति प्रकाश चवनि पिया मुंहिंजो पिता आसूदोमल साईं शांति प्रकाश नालो, पिता जो नालो आसूदाराम हो। पोइ चई हरचूराम दरबार उन संतनि मनींदड़ा स्वामी धर्मदास साहिब जंहिंजी शेवा में साईं शांति प्रकाश जन रहिया। पोइ टेऊंराम जी घणे वक़्त खां पोइ विया शेवा में। श्री राम। पोइ चई छापा कोन निकिरी पियो, इहो ॾढ थी पियो हीअं सथर ते। त कंहिं महिल साईं जन खे चई साईं हे ॾढ आहे? चई हा। साईं जन पंहिंजी धोती लाहे मथे करे धोती, अरे चई तेल जो माटो खणी आ। तेल जो माटो खणी आयो। पोइ चइनि पिया हे तेल असांजे हिन ते वेहंदो वञ। हाणे हुन ॾढ हुनखे आहे ऐं धोतीअ पलां त पाण मथे लाहे करे चई तेल हिते वेहंदो वञ। त हुनखे थोरो मस्ती टाइप ॻाल्हाईंदा स्वामी जन ॿुधाईंदा। स्वामी शांति प्रकाश ॿुधाइनि पिया अरे चई भरे खण न, हीअं जे खयं त हाणे हारबो पियो वञे। हाणे हीअं अञा खजे त ॿी ॻाल्हि, चयूं लप भरे खण त चइणे भरे खण न। ॿी बि लप विधे त वरी खण लॻो त ईअं पाण खणी माटो खणी करके सॼो खणी पेटियो पंहिंजी जंघ ते ऐं बाबा जो उहा ॾढ लही वई। छा बाबा लही? मां डॉक्टरनि खे चवंदो आहियां इहा कहिड़ी साइंस आहे? ॾढ कंहिंखे आहे, लही कंहिंजी वई। साध के संग मिटे सभु रोग, भरोसे सां अचे सयूं। श्री राम श्री राम। जियो जो भरोसो पंहिंजो क़ाइमु हुजे, भरोसो क़ाइमु हुजे। मुकेश जो भाव, मां हिकिड़ी पंहिंजी झलक ॾेई वञा। मुकेश जो भाव, मुकेश जेको शेवा में आहे, इन जो भाव ईअं घिटी में पियो हूंदो उन रेड़ी ते सफ़ा आहे ख़तमु। रहिया जे 40 असां वटि, उनजो पीउ पोपट रहियो सगरो। ॾाढो पोट खे वठी चए मां झाड़ पढ़ांसि। श्री राम। बस आख़िर हीअं बीहाए करे मां छॾे ॾियसि ॾाढो मल, मां पढ़ांसि सुभाणे। पोपट खे चयमि पुट 40 में विर्त रखियो वेंदो नेम, बाबा तूं घर सुम्हो में चयोमांसि। ॿार बि रहियल हुअसि उते ई, न मञे। 31 ॾींहं 2 ॾींहं खां पोइ 40 छॾे करके घर हलियो वियो। उहो ॿार ईअं ई पियो रहियो, ईअं ई ख़तमु थी वियो। सभिनी ॾिठो घिटी में पियो हूंदो, ख़तमु थियल। विसाम बि खपे न, अहिड़ी कहिड़ी ॻाल्हि आहे? तूं वेठो त संत ॾिसंदा न, धीरज रखो। श्री राम। मिटे सभु रोग, पर विकार बि रोग आहिनि। असांजे रोगनि जो जेको बीज आहे उहो विकार आहिनि। संतनि जे संग सां विकार दूर थींदा वेंदा, रोग पाण दूर थींदासीं। साध के संग मिटे सभु रोग, नानक साध भेटे संजोग। संतनि जे भेटण थियण जे वचननि ते हलो, नाम जी कमाई कयूं, असांजो जीवन सफलो थी वञे। सुखमनी सुख अमृत प्रभु नाम, भगत जना के मन विश्राम। संतनि जो संग मिलियो आहे, नाम जपियो, भाणे खे मिठो करे मञियो, बस जीवन सफल करे वञो। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय। राम कृष्ण भगवान हर हर महादेव। बोल गुरु नानक देव। सतगुरु वसण घोर शहंशाह पातशाह साहिब
ਸਤਿਗੁਰੂ ਸਾਈਂ ਖੋਤਾਰਾਮ ਸਾਹਿਬ, ਸੱਚੇ ਸਾਈਂ ਸਤਨਾਮ ਦਾਸ ਸਾਹਿਬ, ਪੂਜ ਅਮਰ ਸ਼ਹੀ ਸਾਈਂ ਕੰਵਰਾਮ, ਸਖੀ ਸ਼ਨਸ਼ਾਹ ਬਾਬਾ ਦਾ, ਮਿਠੜੀ ਮਾਤਾ ਸਾਹਿਬ, ਸਰਬ ਸੰਤਨ ਮਹਾਤਮਾ, ਸਰਬ ਸੰਤਨ ਕੋ ਸਾਧੋ। ਹਰ ਜੁਗ ਜੁਗ ਭਗਤ ਪਾਈ ਆਪ ਰਖਦਾ ਰਾਮ ਰਾਜੇ, ਰਾਮ ਰਾਜੇ, ਸਾਰ ਸੇਵਿਆ ਅੰਤ ਲੈ ਛਡਾਇਆ ਰਾਮ, ਅੰਤ ਲੈ ਛਡਾਇਆ। ਜੋ ਬਾਲ ਆਪਣ ਰਖਦਾ